ज्वजलपा, हनेबहःपिं सकलें, नेपाल संवत् 1144 दँ क्यनीगु लसताय् दुनुगलंनिसें सुभाय् भिन्तुना देछानाच्वना। खास यानाः नेपाल संवत्‌या आन्दोलनय् झी मदिक्क न्ह्यानाच्वनागु नं तःन्हु दये धुंकल। 44 दँया दतबा उकिं झीत ताइच्वंगु दु। व दुने नेपाल संवत्‌या आन्दोलनं यक्व उपलब्धि नं हासिल याये धुनागु दु। तर अझ नं झीसं मतिइ तया थें नेपाल संवत्‌यात दैनिक छ्यलाबुलाय् हयेगु ज्याय् झी सफल जुइ फयाच्वंगु मदु। थौं थ्व हे विषय ज्वनाः देय्‌या प्रधानमन्त्री अतिकं हनेबहःम्ह प्रचण्डजु नापलाना वयागु जुल। वय्‌कःयात झीसं थ्व हे खँ आग्रह यानागु दु कि नेपाल संवत् देय्‌या मू मूगु निर्णयलय् उल्लेख यानादीगु निंतिं झीसं वय्‌कःयात अनुरोध यानागु दु। वय्‌कलं नं यायेगु कथंया बचं बियादीगु दु। क्याबिनेटया निर्णयलय् नेपाल संवत् छ्यलाबुलाय् हयेकेगु निंतिं वय्‌कलं भूमिका म्हितीगु खँ धयादीगु दु। अथे हे शंखधर साख्वाःया नामं दँय्‌दसं पुरस्कार बीगु नं वय्‌कलं चाहिँ ग्वाहालि याये धकाः धयादीगु दु। झी तसकं आशावादी जुयाच्वनागु दु। तर थ्व फुक्क फुक्क खँ पूवंकेगु निंतिं झी सकल नेवाःत छप्पँ छधी जुयाः न्ह्याः वनेमाः धकाः थन झीसं न्ह्याबलें लुमंका तयेमाः। थौं नेवाः देय् दबूया नेतृत्व यानाच्वनागु इलय् देय् न्यंकं धुंधुं दँया ज्याझ्वः तःजिक हनेत नं जिं आह्वान यानाच्वना। खास यानाः झी नेवाःतय्‌सं नेपाल संवत्‌या आन्दोलन न्ह्यःने हयाच्वनागु कारणं यानाः थुकियात व्यवहारय् लागू याकेगु निंतिं तःधंगु भूमिका नं झीगु हे जुइ। थ्व खँ झीसं स्यनाः लुमंके। हाकनं छकः नेपाल संवत् 1144 दँ क्यनीगु लसताय् सकलसित दुनुगलंनिसें भिन्तुना देछानाच्वना। भिन्तुना दु, भिन्तुना।